ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन हे कि डिजिटल इंडिया, स्टार्टअप अउ युवा मन के भागीदारी देश के भविष्य ला नवा आकार देवत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म आज बस्तर संभाग के समग्र विकास म केंद्रित उच्च स्तरीय समीक्षा बैठका आयोजित करे जावत हे। अउ काली मकर संक्रांति के तिहार मनाए जाही। मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ले पतंग उड़ाए के ये परब ला सुरक्षित, जिम्मेदारी अउ पारंपरिक खुशी के संग मनाए के करिन अपील। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन हे कि डिजिटल इंडिया, स्टार्टअप अउ युवा मन के भागीदारी देश के भविष्य ला नवा आकार देवत हे। ये बात ओमन नई दिल्ली म काली विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग के समापन सत्र म कहिन। ओमन कहिन कि युवा अउ उद्यमी मन के कोशिश ले ये देश रचनात्मक अउ प्रौद्योगिकी आधारित क्षेत्र म तेजी ले विकास करत हे। श्री मोदी ह कहिन हे कि डिजिटल इंडिया ले रचनाकार के एक नवा समुदाय तैयार होए हे, जेखर ले ऑरेंज इकोनॉमी ला सुघर गति मिलत हे। केंद्रीय कार्मिक, लोक शिकायत अउ पेंशन राज्य मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह ह कहिन हे कि विकसित भारत जी राम जी कानून ह वित्तीय बछर म हरेक ग्रामीण परिवार ला पहिली के 100 दिन के जगह म 125 दिन के पइसा वाले रोजगार गारंटी देथे। नई दिल्ली म आज विकसित भारत जी राम जी संवाददाता सम्मेलन ला संबोधित करत श्री सिंह ह कहिन हे कि ये योजना बोआई अउ कटाई के मौसम के दौरान कृषि मजदूर मन के मौजूदगी सुनिश्चित करे बर कुल 60 दिन के बिना काम के बेरा घलो देथे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म आज बस्तर संभाग के समग्र विकास म केंद्रित उच्च स्तरीय समीक्षा बैठका आयोजित करे जावत हे। बैठका म बस्तर क्षेत्र म शांति, सुशासन अउ विकास ला लेके शासन के प्राथमिकता ऊपर चर्चा करे जावत हे। संगे संग बस्तर ला मुख्य धारा ले जोड़े बर मूलभूत सुविधा जइसन सड़क, बिजली, पानी, स्वास्थ्य, शिक्षा अउ संचार के तेजी ले विस्तार करे बर घलो गोठ बात करे जावत हे। बैठका म मुख्य सचिव विकासशील, मुख्यमंत्री के प्रमुख सचिव सुबोध कुमार समेत बड़का अधिकारी मौजूद हे। विवाह संबंधी रिकॉर्ड ला विधि सम्मत बनाए अउ अवइया दिन म होए कानूनी विवाद ला रोके बर विधि अउ विधायी कार्य विभाग ह 29 जनवरी 2016 अउ ओखर बाद होए जम्मो बिहाव के पंजीयन जरूरी कर दे हे। ये बारे म राजपत्र म अधिसूचना प्रकाशित कर दे गे हे। अधिसूचना के तहत तय प्रक्रिया के मुताबिक संबंधित पक्ष ला निर्धारित समय सीमा म बिहाव के पंजीयन कराना होही। राज्य के सहकारी बैंक मन म नवाचार के संगे संग भ्रष्टाचार म रोक लगाए बर सुरक्षा के कड़ा इंतजाम करे जावत हे। ये बात छत्तीसगढ़ राज्य सहकारी बैंक मर्यादित के अध्यक्ष केदारनाथ गुप्ता ह आज रायपुर म पत्रकार मन ले गोठ बात करत कहिन। ओमन बताइन कि सहकारी बैंक मन म सुरक्षा बर समिति के केसीसी खाता मन ला सोझे नाम ले जोड़े के विकल्प सीबीएस म प्रतिबंधित कर दे गे हे। 2FA दोहरा प्रमाणीकरण ला सीबीएस म लागू कर दे गे हे। आरबीआई के दिशा निर्देश के मुताबिक सहकारी बैंक मन ला डोमेन बैंक इन म माइग्रेट कर ले गे हे। एक ठिन प्रश्न के जवाब म श्री गुप्ता ह बताइन हे कि अंबिकापुर सहकारी बैंक म 43 करोड़ अउ बरमकेला सहकारी बैंक म 9 करोड़ रुपया के फर्जी लोन अउ गबन के जांच चलत हे। ओमन बताइन हे कि ये मामला म जल्दीच ईओडब्ल्यू ला सौंपे जाही। श्री गुप्ता ह बताइन हे कि प्रदेश म अब तक समर्थन मूल्य म 17,27,000 किसान मन ले 95 लाख मीट्रिक टन ले जादा धान खरीदी गे हे। एखर एवज म किसान मन ला 22,369 करोड़ रुपया ले जादा के राशि के भुगतान करे जा चुके हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली बालोद जिला के गुंडरदेही म 233 करोड़ रुपया के लागत के आने-आने विकास काम के भूमि पूजन अउ लोकार्पण करिन। ओमन गुंडरदेही म सामुदायिक भवन अउ हरेक वार्ड म विकास काम बर 1-1 करोड़ रुपया दे के घलो घोषणा करिन। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह आने-आने योजना मन के पात्र हितग्राही मन ला प्रमाण पत्र घलो दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। राष्ट्रीय युवा दिवस म काली रायपुर म युवा रत्न सम्मान समारोह के आयोजन करे गिस। कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आने-आने क्षेत्र म सुघर काम करइया राज्य के आठ युवा अउ धमतरी जिला के खुरतुली के युवा स्टार सेवा समिति ला सम्मानित करिन। ओमन बेमेतरा के एस्ट्रोफिजिक्स म सबले कमती उमर के वैज्ञानिक अउ पीएचडी छात्र अउ एनएएसओ ओलंपियाड म स्वर्ण पदक ले सम्मानित पीयूष जायसवाल ला छत्तीसगढ़ युवा रत्न सम्मान दीन। उहें, सामाजिक क्षेत्र म बढ़िया काम करइया कांकेर के शिल्पा साहू, साहित्य के क्षेत्र म सरगुजा के अमित यादव, नवाचार बर महासमुंद के मृणाल विदानी अउ शिक्षा के क्षेत्र म सुघर काम बर दुरूग के परिधि शर्मा ला सम्मानित करे गिस। मुख्यमंत्री ह बिलासपुर के अंतर्राष्ट्रीय कबड्डी खिलाड़ी संजू देवी ला खेल, कवर्धा के सचिव कुन्हरे ला कला संस्कृति अउ आरू साहू ला लोक कला म सुघर काम बर युवा रत्न सम्मान दीन। बालोद जिला के दूधली म राखे गे देश के पहिली राष्ट्रीय रोवर रेंजर जम्बूरी के आज समापन होगे। जम्बूरी म काली मुख्यमंत्री विष्णुदेव साय शामिल होइन। ये मौका म ओमन बाल विवाह जइसन सामाजिक कुरीति ला रोके बर रोवर रेंजर, स्काउट गाइड अउ जन समुदाय ला शपथ देवइन। ये मौका म 20,000 ले जादा लोगन मन ह एके संग बाल विवाह रोकथाम बर शपथ लेके Golden Book of World Records म जिला के अपन नाम दर्ज कराइन। ए दौरान मुख्यमंत्री ह बालोद जिला के कलेक्टर दिव्या उमेश मिश्रा ला Golden Book of World Records के प्रमाण पत्र दे गिस। कार्यक्रम ल संबोधित करत मुख्यमंत्री ह कहिन कि बाल विवाह समाज बर एक ठिन गंभीर चुनौती हरय। एला रोके बर शासन के नहीं, बल्कि समाज के हरेक मनखे के सक्रिय भूमिका जरूरी हवय। 15 जनवरी के सेना दिवस अउ वंदे मातरम के 150वां वर्षगांठ के मौका म रायपुर लोकसभा क्षेत्र के 3000 स्कूल, कॉलेज मन के 5 लाख ले जादा लइका मन संग विधायक, पार्षद, पंच अउ सरपंच मन ह वंदे मातरम के गायन करही। ये जानकारी रायपुर सांसद बृजमोहन अग्रवाल ह आज एक ठिन पत्रकार वार्ता म दीन। ओमन बताइन कि मुख्य कार्यक्रम रायपुर के सुभाष स्टेडियम म आयोजित करे जाही, जिहां 20,000 युवा मन भाग लेही। ए मौका म डाक परिमंडल डहार ले वंदे मातरम के 150वां वर्षगांठ म पिक्चर पोस्टकार्ड घलो जारी करे जाही। लोहड़ी तिहार आज मनाए जावत हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह लोहड़ी, मकर संक्रांति, पोंगल अउ माघ बिहू के देशवासी मन ल शुभकामना दीन हे। काली मकर संक्रांति के तिहार मनाए जाही। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ल शुभकामना दीन हे। श्री साय ह प्रदेशवासी मन ले पतंग उड़ाए के ये परब ला सुरक्षित, जिम्मेदारी अउ पारंपरिक खुशी के संग मनाए के अपील करिन हे। ओमन कहिन हे कि चीनी माझा ले होवत दुर्घटना ला देखत एखर बउरे म रोक लगाए गे हे। ओमन कहिन हे कि एखर पालन कड़ाई ले होवय। केंद्रीय संचार ब्यूरो रायपुर डहार ले बीजापुर म विकसित भारत 2047 विषय म 2 दिन के जन जागरूकता कार्यक्रम अउ चित्र प्रदर्शनी के आयोजन करे गिस। जिला पंचायत अध्यक्ष जानकी कोरसा अउ नगर पालिका अध्यक्ष गीता सोम पुजारी ह ये प्रदर्शनी के शुभारंभ करिन। ये मौका म ओमन कहिन हे कि विकसित भारत 2047 देश ला आत्मनिर्भर, समृद्ध अउ वैश्विक नेतृत्वकर्ता बनाए के राष्ट्रीय संकल्प हे, जेला जन भागीदारी के माध्यम ले साकार करे जा सकत हे। राजधानी रायपुर के तेलीबांधा इलाका म काली अज्ञात आरोपी मन ह कार के कांच तोड़ के 10 लाख रुपया नगद समेत लाखों रुपया के इलेक्ट्रॉनिक सामान लूट लीन। मिले खबर के मुताबिक, विधानसभा निवासी एक व्यवसायी के कार के कांच तोड़ के आरोपी मन ह कार म रखे लैपटॉप, बैग अउ नगद पैसा ल लेके भगा गे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन हे कि डिजिटल इंडिया, स्टार्टअप अउ युवा मन के भागीदारी देश के भविष्य ला नवा आकार देवत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म आज बस्तर संभाग के समग्र विकास म केंद्रित उच्च स्तरीय समीक्षा बैठका आयोजित करे जावत हे। अउ काली मकर संक्रांति के तिहार मनाए जाही। मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ले पतंग उड़ाए के ये परब ला सुरक्षित, जिम्मेदारी अउ पारंपरिक खुशी के संग मनाए के करिन अपील। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।